हाई लाइन और ट्रेंड करता एक एक गीत के कुंदन प्रीत जी कहले बनी के भैया वायरल बा है के और वायरल करे के बा बहुत बहुत बधाई बा बहुत बहुत बधाई बा कुंदन प्रीत जी के लिखल गीत और खेसारी लाल जी के गावल गीत बा कैसे मास्टर हाय प्यारे में पहले बड़ा लेकिन एगो बात के सुनो रवीना उ लड़की कहतिया अरे भले शादी क के लइला टच नहीं करे दे और आदरणीय सोनू यादव जी अभी जो पुरस्कार मिला आपके गुरुजी थे हमरे सोनू भैया के दिल से धन्यवाद कोट कोट प्रणाम सब बहन के ठाव जित प्रणाम पहुंचे उ लड़किया कहे अरे भले शादी क के लइला टच नहीं करे दे अरे मिली ना जवाब तबले दे नहीं धरे दे कितना दिन ले चलईबा ई वारंटी लिख के दा अरे कितना दिन ले चलईबा ई वारंटी लिख के दा कमर डैमेज नहीं करबईगा वारंटी लिख के दा कमर डैमेज नहीं करबईगा एक लाइन कहे कि अगर है कमर डैमेज ना करबे कर कोनो गारंटी बा आ लैला डैमेज कर हला तो दिक्कत होई नु एक लाइन और लेकी कहे ई हे नु चुमुक जे सटैले रहबा हो ए हो ए रवीना असर पोरे पोर ले देखैले रहबा हो गोस्वामी जी पीडब्ल्यूडी के ठेकेदार साहब आदरणीय श्री महेंद्र यादव ठेकेदार साहब जी शानदार 500 रुपया पुरस्कार अभी बात भई रहे आदरणीय ठेकेदार साहब जी के द्वारा शानदार 500 रुपया कोट कोट नाम सब भैयन के था उचित प्रणाम पहुंचे पार ठेकेदार साहब बिलासड़ी की धरती से आदरणीय चिंटू प्रधान जी शानदार 500 रुपया पुरस्कार प्रधान जी के श्री चरणों में कोट कोट प्रणाम बा बहुत बहुत दिल से धन्यवाद बा एक लाइन वो औरत कहे गोस्वामी जी सुनी है इहे नु चुमुक जे सटैले रहबा हो ए हो संतोष ज्वेलर्स आदर्श बाजार गाजीपुर तनी ताली बजा कर हुआ सबे तनी सम्मान कर दई जा वाह वाह एक नंबर का गारंटी बा 24 कैरेट शुद्ध काम होला हमरे भैया के हन शानदार 500 रुपया पुरस्कार देले बने चलिए हमरो एगो चीज बनवावे के बा बहुत जल्दी आपे से संपर्क करतनी आपसे संपर्क रही तो कुछ उधारो नगद हो जाई काजी बहुत बहुत धन्यवाद बस सब बहन के प्रणाम पहुंचे भैया के प्रणाम पहुंचे इहे नु चुमुक जे सटैले रहबा हो असर पोरे पोर ले देखैले रहबा हो ए हो
कबड़ा के साइड होई जाइबा हाथे ना अइबा तू ए आई सिस्टम में कोनो खराबी तो हमके सतइबा तू आई सिस्टम में अरे केतना ड्यूटी करब अपसंटी लिख के दा अरे केतना ड्यूटी केतना बा अपसंटी लिख के दा कमर टाइम ई हम छोड़ले रहले हैं ई भुला जात है ई भुला जात है तम भुला में तो जे ही तो ध्यान भटकी तेरे हम गियर लगा दे ए अरे केतना ड्यूटी केतना पायप संटी लिख के दा अरे केतना ड्यूटी केतना पायप संटी लिख के दा कमर